हो ली सूं तैयार, क्योंकि आज हमने जाणा है अपणी बुआ के ससुराल। जी हाँ, बुआ के ससुराल। सो हेलो एवरीवन, welcome है आप सबका एक बार फिर तै अपणे नए व्लॉग में। कैसे हैं आप? उम्मीद करूँ आप सब ठीक होंगे, स्वस्थ होंगे। आज के व्लॉग की स्टार्टिंग हो रही है सुबह सुबह 9 बजे से। जी हाँ, सुबह 9 बजे से हम हो लिया है सारा तैयार और जाणा है आज हमने अपणी बुआ के ससुराल, क्योंकि पिछला एक सप्ताह पहले हमने बताया था कि जो म्हारे फूफा जी हैं वो एक्सपायर हो गए हैं। तो आज एक ही दिन उनकी जो तेरहवीं भी बोल दे हैं, दिन भी बोल दे हैं, तो एक दिन ही सारे रिलेटिव है वो बुला राखे हैं। तो बस आज हमने भी जाणा है। तो फिलहाल 9 बज गए हैं और हम भी अपणी गाड़ी का वेट करण लाग रहे हैं। बस गाड़ी आवते ही फिर सीधा चला जाऊंगा अपणी बुआ के ससुराल। या है मेरी बुआ की बेटी, मैं वो कल मिला के जा तो चालू। या है बुआ का बेटा ही। ऑटो फोन करके बना ले, ऑटो बना ले तू। और मैं भेज दूंगी आपको। देख लेने थोड़ी देर। नाच गाणा भजन कीर्तन हो लिया था अर फेर आ गई थी अपणी खावण की बारी। खावण में प्लेट सजा ली थी सबने अपणी न्यारी न्यारी। मन्ने डाल लिया था अपणी प्लेट में रसगुल्ला, चावल, सलाद, लाडू, सब्जी अर पूरी। खा पी के ने अपणे घरां चालणा भी था जरूरी, तो उरे कर दी थी अपणे घर चालण की तैयारी। बड़ी बूढ़ी जो होवे हैं, अपणी जो चाची ताई होवे हैं, उनने गाड़ी में चढ़ण में थोड़ी सी दिक्कत होवे है। वैसे तो नीचे जो मुड्ढा था वो रख राख्या था, लेकिन फिर भी थोड़ी दिक्कत हो जावे है, तो चाची उरे पकड़ के न अपणे बैठण लाग रही है। कोई आ लिया था और कोई रह गया था, क्योंकि आज जो है, आज का ये प्रोग्राम था, सब जो आज बुला राखी थी, तो जो रिश्तेदारी मां तै आ रही थी, कोई किसे तै बतलाण लाग रही थी, कोई किसे तै बतलाण लाग रही थी, तो कोई आ ली थी और कोई पीछे ही रह गई थी। तो उरे खड़े होकर न जो रह गई थी उनका वेट किया जा रहा था और देख्या जा रहा था कि भाई, कित सी क आ ली हैं, कित सी क आ ली हैं। और जो अब सारी आ ली थी, अब जो अपना मान और सम्मान, जो अपना नेक मिला था, वो बांटन लागी थी, क्योंकि सारी जा रही थी तो एक जनी ने दे दिया था कि भाई इतनी जनी आ रही हैं तो उनका इस भाई एक जने ने दे देवो। वैसे तो ये जो परंपरा है वो थोड़ी गलत सी है, क्योंकि हम ऐसी जगह पे जावां हाँ जहाँ म्हारा देवण का नेग होवे है। और आजकल तो चाहे हम कोई सी भी जगह पे चले जावां, म्हारा देवण का नेग हो या ना हो, लेकिन सब देवे हैं। तो ये थोड़ी परंपरा है, थोड़ी सी अजीब सी लागे है थोड़ा, मतलब मन्ने तो खुद ने थोड़ा अच्छा सा नहीं लाग रहा। और तो देखो सबकी अपनी समझ सै, लेकिन सब अपने जो है समाज के अनुसार ही चाले हैं। और यहाँ पे जो वन्या जा रही थी साथ, वो अपना खेलने लाग रही है अपनी ताई जी की गोदी में, और पीछे ने उसकी माँ जी बैठी है तो त्या त्या करन लाग रही है। और यहाँ आ लिए थे हम घरां, घरां आ लिए थे तो लेकर जा रहे थे गद्दा, क्योंकि हो सके है भाई बैठने में किसी ने जरूरत पड़ जाए, लेकिन यो एक्स्ट्रा का ही गद्दा था, कोई ना बैठा इसके ऊपर, तो सिर्फ वैसे ही मिट्टी हो गई थी और जो अपनी मुड्डी है वो रख राखी थी। इब अपने घरां चालांगे। घरां चाले तो देख्या कि सुबह जो मौसम था वो बिल्कुल सही था, लेकिन फेर आ गई थी बारिश। आजकल तो राम जी ने भी कोई इसा सांग कर राख्या है, इसा दुखी कर राखे हैं राम जी ने कि जी करे है जब आ जावे है। यो टाइम आ रहा है किसानां का, अपना खेती बाड़ी का जो बाजरा है वो काटण का, लेकिन बेरा कोनी राम जी काटण देवेगा कि ना काटण दे। काटण भी देवेगा तो जो है सिरटे हैं उन्हें जमवा देगा। तो मैं तो इब राम जी तै एक प्रार्थना करूँ हूँ कि भगवान इब तो इस बारिश ने रोक ले, क्योंकि अभी का जो टाइम है किसानां की जो खेती है वा इब बर्बाद हो जाएगी, तो फिर बेचारे कतिए मर जावेंगे। क्योंकि गेहूं की जो टाइम आवे है उसमें वैसे बारिश ओले आ जावे हैं, तूफान आंधी आ जावे है, और यो टाइम है इसमें वैसे बारिश हो रही है। अब की बार तो मन्ने लागे है जैसे कुछ तो नुकसान है वो घणा ही हो गया है, क्योंकि 2-4 दिन पहले आप तै बताया था कि तूफान आया था, तो उसमें भी जो बाजरा था, जो कपास थी, बाड़ी थी, वो घणी है, जो आडी है वो गिर गई थी, और आडी गिरने के कारण खेत में पानी भर रहा था, तो वो सारी बाड़ी है वो काली हो गई थी, सूख गई थी, जल गई थी। तो भगवान ते तो बस यही प्रार्थना है कि भगवान जी अब तो रोक ले अपनी बारिश ने, और जब दाऊँ अपना बाजरा है वो सब निकाल लेवें, उसके बाद कर लिए जो भी कुछ तने करना हो। जब तो यूँ है कि जहाँ जिस एरिया में बरसात का ही पानी तै खेती करी जावे है, वे लोग भी अपनी जो आल है वो दाब लेवेंगे। लेकिन अब तो ना आल दाबी जा, ना बाजरा, ना किम्मे भी ना करया जा इसी बारिश का में। और पानी देखो बढ़िया आला आन लाग रहा है छत पर तै ने। और जो नाली में हमारी मशीन वाली जो नलकी थी वो मैंने बाहर निकाल दी थी, क्योंकि हो सके है पानी का प्रेशर ज़्यादा था तो नलकी है वह दिक्कत करती होगी। तो नलकी मैंने बाहर निकाल दी है और पानी देख लो आपने प्रेशर ते दिखाई दे रहा होगा कितनी तेज़ बारिश है। तो आज का व्लॉग इतना ही, मिलांगे कल नए व्लॉग में, तब तक के लिए बाय।